हाँ गा, सुन ना गा। ए गा। का हे? ए, पीतर काम मन आथे गा? बरा खाए बर। बरा खाए बर, हाँ। अउ का बा? मरही ते थोड़े आही। अच्छा, वो मरथे ते मन आथे का गा? आएगा सब। काय? बरा खा के कुंवार मन ठंडा रहिथे त खाथे। हाँ गा बाबा, वो वीडियो लाइक सब्सक्राइब करे ल कहि दे तो। वीडियो लाइक कर देवा कहि दे। गाना उना ला बनाथे त दुनिया ला बनाथे बाबू। का धरे हस बे? जोंधरी। काला कहिथे? इला। अउ एला कच्चा खाबे? नहीं खाऊं मैं। जा भूंज के, भूंजबे तो हाथी मिठाही, मोरो में देबे अउ। कोन लाए हे रे? बाबा। बाबा बाजार गे रिहिस का? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे अपन के सीबी संदीप ब्लॉग म। त संगवारी हो, अभी हो गे हे बिहनिया, अउ मैं अभी उठे हों कि देवा, अउ मस्त घाम करे हे संगवारी हो दे। मौसम बढ़िया हे, कल के पानी गिरे रिहिस कि देवा। अउ चला संगवारी हो, घर अंदर जाबो। अउ ए रे, हमर घर आज कुटुरी निमारत हेवय, पाए हेवय। का पुटू हे वो? ए, कुम्हा पुटू बेटा। कुम्हा पुटू। कुम्हा पुटू। हाँ। ये देख सकत ह, कुम्हा पुटू ए इल किथे। कुम्हा पुटू कथे। अउ बड़े छतनार हे ना वो? हाँ, छतनार हे बेटा। एक कब फूटथे अब, हाँ? ई कुम्हा कुंवार म। अब बबा हो दे निमारत के देवा दिसने। कुंवार म फूटथे बेटा, ई पुटू ह। अब भदैला म अलग फूटथे, यह कुंवार म फूटथे। कुम्हा पुटू हे। अउ ए दे निमार डारे हे के दे। हाँ गा, बाबा। फोन कर देना। छोला थे कि देवा भाभी। मस्त छतनार, छतनार हे दे। एक नंबर के पुटू। चला संगवारी हो, अभी निमारे धरा ला। बरा बनाहूँ। दार पीसहूँ, बरा बनाहूँ। आजो पितर हे ना? आजो पितर मानत हन। त आज कोन आही? आजो डोकरा, डोकरा तोर बाबा के, बाबा रे बाबा, बाबा मानही पितर। ए, अभी अम्मा ह बनात हे रोटी। अभी रोटी चुरात हे, तहाँ मैं खाहूँ के देवा। एला हमन बनाबो ना रे? हाँ। संगवारी हो, अभी हमर घर रोटी चुरात हे, ये दे। अब पुटू के सब्जी बनाबो आज। अरे, अभी अम्मा ह निमारही ना हो? हाँ, निमारही। वैसे जात हन। मैं बरस वरस करके मिलत हूँ, आप मन ला वीडियो में बने रहा। त संगवारी हो, अभी मैं नहा खोर के एकदम रेडी हो गए हूँ। अभी चे नहा की दुआ। अउ आज शनिवार, शनिवार के बाजार संगवारी हो, त शाम के सब्जी उब्जी लेहे जाबो की दुआ। अउ अभी मैं जात हूँ घर अंदर। ए टूरा अभी ऐसे स्कूल ले हवे। आर्यन, आर्यन, स्कूल ले आहे? हाँ। बरा रोटी खात हस? हाँ। देखा, बाबा दाई मन बैठे हे। हाँ गा? आई? का करत हस गा? का करे? तो बाबा हाँसत हे, वो का करे? संगवारी हो, चला मैं खाना पीना खाहूँ के दुआ। अउ अम्मा ह दे खाना पीना हेर के रखे हेवय। अउ एदे हमर घर वही पितर के बरा रोटी अउ दाल सब्जी। पुटू सब्जी हे कि देवा? 3 दिन हो गए सल्ला खात। चावल हे, चला। संगवारी हो, मैं खाना पीना खा के मिलथों आप मन ला, बने रहो ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, अभी खाना पीना खा के हो गए रेडी। अउ एदे अभी एती के तो माहौल इसने हवय। अब का धरे हस बे? जोंधरी। काला किथे? इला। अउ एला कच्चा खाबे? नहीं खांव मैं। जा भूंज के, भूंजबे तो हाथी मिठाही, मोरो बर देबे अउ। कोन लाए हे रे? बबा। बबा बाजार गे रिहिस का? हाँ। संगवारी हो, दे का का लाए हे बबा ह अपन घर म। जोंधरी, पताल। का लाए हे गा? अब का लाहूँ रे? का लाबे? झोला तो है। झोला? झोला लाए कि देवा संगवारी हो। झोला का? कै रुपया किलो पताल हे गा? जोंधरी। कै रुपया किलो लगाइस? 40। 40 रुपया। अउ का करिस हे साग भाजी? प्याज 60 रुपया। का हे? प्याज हे, आलू हे, आलू 40 रुपया। हाँ। अच्छा। भांटा 40 रुपया। अउ केरा 40 रुपया। लेवा लेगा एला तो ओती दर भांटा। हाँ गा। अरे। हाँ गा बाबा। ए गा। हाँ, काय हम करी वाला मार दे। हाँ गा, सुन ना गा। ए गा। काय? ए, पीतर का मनाथे गा? कुमार। काबर मनाथे? बरा खाए बर। बरा खाए बर, हाँ। अउ काबर? मरही ते थोड़े आही। त वो मरथे ते मनाथे का गा? मनाएगा सब ये। काय? बरा खा के कुमार में ठंडा रहथे तो खाथे। अउ मैं सुने हों कि दे वो आथे त ओहू मन ला बरा खवाथा कि दे तुमन? ये खाही, कहाँ खा के खाही, हाँ? हाँ। अच्छा। अउ तुमन देखथा आथे तेला? ओला कोने जे देखी। त? भूत प्रेत। भूत प्रेत हे का गा? कहानी पड़े। आही मार कोने आही, आ जा। तो परसों कोने आ रहिस हे, आज कोने आए हे भाई? नहीं आए, खाए के सब ये मनोरंजन। खाए के मनोरंजन हे ना? तो का हे? मस्त सब खाथे, बरा बनाथे, वो खाथे कि देवा। हाँ। हाँ। अउ ओला लास्ट अउ ठंडा कब करही वो पीतर ला? 14। अच्छा, आज का दिन हे वो? काय मतलब? आज एकादशी। एकादशी काला कहिथे? दिन ला। मतलब दिन दिन में मनात रथे कि दे ना गा? त का करत हस तो? अई, मैं झोला में सामान धरत हूँ बेटा, अउ का करूँगा? अई? झोला में सामान धरत हूँ, मैं का करूँ? का सामान हे दाई? सामान कुछु कुछु, दवाई गोली। ले तो दाई दवाई गोली सामान का। अउ हाँ गा बाबा, वो वीडियो लाइक सब्सक्राइब करे ल कहि दे तो। कही ना? कही ना। जोर से। वीडियो लाइक कर देवा कहि दे। गाना उना ला बनाथे तो दुनिया ला बनाथे बाबू। कहि दे ना का? कहि दे ना उसने। का कहि दे वो देखो। हाँ, ले मैं कहत हँव। वीडियो लाइक कर दिहा, चैनल ला वीडियो लाइक कर दिहा, बढ़िया बना दिहा। शेयर कर दिहा, कहि देवा। हाँ। अच्छा। अब बाबा नहीं जाना ना वो? हाँ, नहीं जाना गोठिया। नहीं जाना। मैं गोठिया ना, बढ़िया वीडियो लाइक कर दिहा, मस्त बना दे। ओ। चल गा, मैं जात हूँ, मैं तोला का लाहूँ, ठीक है? अउ अम्मा हे दे चाउर निमारत हे कि दो। अम्मा, का करत हस तो? वो? चाउर निमारत हूँ। चाउर निमारत होगा। कै किलो पाथन हमन? 35 किलो पाथन। अउ हमन चाउर ल कहाँ ले पाए हन? सोसाइटी ले पाथन गा। सोसाइटी ले पाथन के दो, अब अम्मा भी बेचारी अभी चाउर ल निमारत हे दे। ये दे। कोने दे हे ला वो? विष्णु साय ह दे हे बेटा, साय, साय। विष्णु दास साय से दे संगवारी हो। देखत ह, धान वान हे, कतना कन का का हावय, तेला निमार के, कैसे करिहा दे अभी। हाँ, चाउर ल निमार, जल्दी भात रांध त मैं खाहूँ। ये का पकड़े हस? जा लिख दो सिलेट में, अनार के आला। हाँ, संगवारी हो, अब जात हन घूमे। त संगवारी हो, अभी हो गए हे संझा, अउ मैं जात हूँ घूमे टंडन करा। अउ फोर लेन कति जाबो संगवारी हो, ओती बर मस्त सुनसान रथे, मतलब माहौल अच्छा रथे। अभी रोड वोड कति बहाव, अब बने रह संगवारी हो। चल अब ओकरो हाल चाल पूछ लेथन, का करत हे टूरा हा। अभी ओहे खात हूँ हल्का फुल्का। संगवारी हो, अभी हो गे रतिहा, खाना पीना खा के सब लोग सुत गए, महूँ सुत। गुड नाइट, मिलथन कल न्यू ब्लॉग वीडियो में। तब तक बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।